संपूर्ण नाम 1 नंबर पॉइंट संपूर्ण नाम आधार अनुजाई आपणकर आधार कार्ड जो नाटी अच्छी से नाटी फिलअप करदे। नंबर 2 आधार संख्या ये फिलअप करदे। नंबर 3 स्वामी पिता नाम आधार अनुजाई आपणकर आधार कार्ड रे स्वामी ना अच्छी कि बापांकर ना अच्छी से नाटी ये फिलअप करदे। नंबर 4 आपणकर जन्म तारीख ये फिलअप करदे। 5 वर्ग ये देखो साधारण वर्ग अनुसूचित जाति वर्ग अनुसूचित जनजाति ये फिलअप करते आप कौ कैटेगरी लोक अच्छा फिलअप करदे। 6 नंबर पॉइंट शारीरिक भिन्नक्षम जदि आप विकलांग था कि हैंडिकैप से हाँ ना ना। आधार संयुक्त मोबाइल नंबर ये आपणकर आधार कार्ड जो मोबाइल नंबर लिंक अच्छी से मोबाइल नंबर फिलअप करदे। ये 8 नंबर पॉइंट हूँ विकल्प मोबाइल नंबर। विकल्प मोबाइल नंबर हूँ आपणकर बापांकर कि स्वामींकर बा आपणकर भाईंकर रिलेटिव मोबाइल नंबर फिलअप करदे। 9 नंबर पॉइंट हूँ जिला आपड़ कौ जिलू आवेदन कर जिलार नाटी देवे। और ये देखो 10 नंबर पॉइंट 11 नंबर पॉइंट दुईटी पॉइंट हूँ गोटे पॉइंट माने गोटे ईर तो से देखो ये ग्रामांचल निमंते एटी हूँ सहरांचल निमंते जदि आप ग्राम अच्छा ग्राम फिलअप करदे और सहर अच्छा सहर डिटेल्स फिलअप करदे। 12 नंबर हूँ आधार सक्षम संचय खाता थिबा बैंक नाम आपणकर आधार टी को बैंक रे लिंक अच्छी से बैंक नाम ये देवे। तो सांग मैंने बर्तमान क फॉर्म टी आमर हो गला कंप्लीट बर्तमान आसवा ख नंबर फॉर्म को देखो। ख नंबर फॉर्म टी देखो मु ओडिशार बासिंदा गोटे टिक मार्क देवे। 1 जुलाई 2024 सुधा मोर बयस 21 कि ताठू अधिक और 60 वर्ष कम अटे। जदि आपणकर बयस 2024 सुधा 1 जुलाई 2024 सुधा 21 वर्ष होता है कि 60 वर्ष रु कम थी ताहले एठी आप टिक मार्क देवे। 3 नंबर पॉइंट देखो मु कौन सी राज्य कि केंद्र सरकार योजना अधीन में मासिक 1500 टंका अथवा चतुर्थ कि वार्षिक 18,000 टंका अथवा चतुर्थ मासिक सहायता राशि पाऊना। ये देखो 3 नंबर पॉइंट जो मु कौन सी राज्य सरकार कि केंद्र सरकार ठारू आपन जदि मासकू केंद्र सरकार कि राज्य सरकार ठारू 1500 टंका पाउछंती ताहले आपन योजनार लाभ उठे पारिबे नहीं हैला कि वर्षर जदि 18,000 टंका कि ताठारू ऊर्ध्व अधिक राशि सहायता पाउछंती ताहले लाभ ए योजनार लाभ उठे पारिबे नहीं। जदि पाउना ताहले ये टिक मार्क देदेवे। 4 नंबर पॉइंट मो कि मो परिवार कौन सदस्य वर्तमान कि पूर्वतन सांसद और एमएलए नुहंती हैला। जदि आपणकर परिवार रे आगरू किए एमएलए एमपी थिले किंबा वर्तमान किए एमएलए एमपी अछंती ताहले आपण ए योजनार लाभ उठे पारिबे नहीं। जदि नाहांती ताहले एठी टिक मार्क टी देवे टिक मार्क कर देवे हैला। मु कि मो परिवार कौन सदस्य आयकर दाता नुहंती हाँ जदि आपणकर आपण कि आपणकर परिवार रे कौन सदस्य टैक्स पेयर अच्छा बा आयकर जो टैक्स पेमेंट कर जदि पेमेंट कर ताहले आपण ए योजनार लाभ उठे पारिबे नहीं। जदि आपण माने कि आपणकर परिवार रे कहीं टैक्स पेयर करना ताहले आपण योजनार लाभ उठे पारिबे एटी टिक मार्क देवे। मु कि मो परिवार कौन सदस्य कौन सहरांचल स्थानीय संस्था कि पंचायत राज अनुष्ठान जन निर्वाचित जनप्रतिनिधि नुहंती। ये देखो जदि हाँ वार्ड मेंबर काउंसिलर देखो यही योजना वार्ड मेंबर एवं काउंसिलर माने अप्लाई करि पारिबे होला। मु कि मो परिवार कौन सदस्य भारत सरकार कि राज्य सरकार को कौन अंडरटेकिंग अथवा बोर्ड अथवा स्थानीय संस्था अनुसार विभाग नियमित कि स्थायी नियुक्ति कर्मचारी विभाग नियुक्त तो नुहंती अथवा अवसर पर पेंशन पाऊना। जदि आपण कौन पंचायत अंडर थांती कि कौन गवर्नमेंट सरकारी चाकरी अंडर थांती स्थायी नियुक्ति बा एमती टेम्पोरारी नियुक्ति हिसाब से थांती हैला
କିମ୍ବା ଆପଣ ରିଟାୟାର୍ଡ଼ ହୋଇସାରିଛନ୍ତି ଏବଂ ପେନ୍ସନ୍ ପାଉଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣ ଏଇ ଯୋଜନାର ଲାଭ ଉଠାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣ ଏଇ ସଂସ୍ଥାରେ ଏଇ କାଟାଗୋରୀରେ ନାହାନ୍ତି ତାହେଲେ ଏଠି ଟିକ୍ ମାର୍କ ମାରିଦେବେ, ଟିକ୍ ମାର୍କ କରିଦେବେ। ମୁଁ ଦେଖନ୍ତୁ ଆଉ ଗୋଟେ ପଏଣ୍ଟ, ମୁଁ କିମ୍ବା ମୋ ପରିବାର କୌଣସି ସଦସ୍ୟ ଭାରତ ସରକାରଙ୍କ କୌଣସି ସରକାରୀ ବିଭାଗ ଅଥବା ଉଦ୍ୟୋଗ ଅଥବା ବୋର୍ଡ଼ ଅଥବା ସଂଗଠନ ଅଥବା ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ଜଣେ ନିର୍ବାଚିତ ମନୋନୀତ ନିଯୁକ୍ତ ପ୍ରତିନିଧି ନୁହେଁ। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ସେ କ'ଣ କରୁଛି ଏଇ ପଏଣ୍ଟରେ, ମୁଁ କିମ୍ବା ମୋ ପରିବାରର, ଆପଣ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ପରିବାର କୌଣସି ସଦସ୍ୟ ସରକାରୀ ବିଭାଗର ହେଲା ମାନେ ନିଯୁକ୍ତ ପ୍ରତିନିଧି ନୁହନ୍ତି ହେଲା, ମାନେ ଯେମିତିକି ଆପଣମାନଙ୍କୁ ବାଛିକି କିଛି ଗୋଟେ ମାନେ ଡିପାର୍ଟରେ ଇଏ ନିଯୁକ୍ତ କରିଛନ୍ତି, ସେଇ ଡିପାର୍ଟରେ ନାହାନ୍ତି ତାହେଲେ ଟିକ୍ ମାର୍କ ଦେବେ, ମାନେ ଯଦି ନାହାନ୍ତି ଟିକ୍ ମାର୍କ ଦେବେ ହେଲା। ମୋର କିମ୍ବା ମୋ ପରିବାର କୌଣସି ସଦସ୍ୟଙ୍କର 5 ଏକରରୁ ଅଧିକ ଜଳସେଚିତ, ଯଦି ଆପଣଙ୍କର 5 ଏକରରୁ ଅଧିକ ଜଳସେଚିତ ଜମି ଥାଏ ଏବଂ 10 ଏକରରୁ ଅଧିକ ଅଣ ଜଳସେଚିତ ଜମି ଥାଏ, 10 ଏକର 5 ଏକରରୁ ଅଧିକ ଜଳସେଚିତ ଜମି ଏବଂ 10 ଏକରରୁ ଅଧିକ ଜଳସେଚିତ ଜମି ଥିଲେ ଆପଣମାନେ ଏହି ଯୋଜନାର ଲାଭ ଉଠାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ହଁ ଦେଖନ୍ତୁ, ମୋର କିମ୍ବା ମୋ ପରିବାରର କୌଣସି ସଦସ୍ୟଙ୍କର 4 ଚକିଆ ମୋଟର ଯାନ ନାହିଁ। ଯଦି ଆପଣଙ୍କର କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ପରିବାରରେ କାହାରି 4 ଚକିଆ ଯାନ ମାନେ 4 ଚକିଆ ଗାଡ଼ି ଥାଏ ତାହେଲେ ଆପଣ ଯୋଜନାର ଲାଭ ଉଠାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ଟ୍ରାକ୍ଟର ଥିଲେ ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ, ଚଳିବ, ଏଠି ଟିକ୍ ମାର୍କ ଦେବେ। ମିନି ଟ୍ରକ୍ ଥିଲେ ମଧ୍ୟ ଟିକ୍ ମାର୍କ ମାରିପାରିବେ। ଏଠି ଛୋଟ ବାଣିଜ୍ୟ ଯାନ ଯେମିତିକି ପାୱାର ଟଲର ହେଇଗଲା ଏବଂ ଅନ୍ୟ ହାଲୁକା ମାନେ ଯେମିତିକି ହେଇଗଲା ଟ୍ରାକ୍ଟର ହେଇଗଲା, କୃଷି ମାନେ କୃଷି ସାହାଯ୍ୟକାରୀ ଯେମିତି ହେଇଗଲା ବାହନ, ଟ୍ରାକ୍ଟର, ପାୱାର ଟଲର, ସେଇଭଳିଆ ଛୋଟ ମୋଟ ମାଲ ବୁହା ଗାଡ଼ି ହେଲା ଯଦି ଥାଏ ତାହେଲେ ଟିକ୍ ମାର୍କ ଦେବେ। କିନ୍ତୁ ଫ୍ୟାମିଲି ଗାଡ଼ି ଯେମିତିକି ହେଇଗଲା VIP ଗାଡ଼ି ଟାଇପ୍ର, ତାହେଲେ ଏଠି ଆପଣ ଏ ଯୋଜନାରେ ଲାଭ ଉଠାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ମୋ ପରିବାରର ବାର୍ଷିକ ଆୟ 2.5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ହେଲା, କେବଳ 2,50,000 ଟଙ୍କାରୁ କମ୍। ଯଦି ଗୋଟେ ବର୍ଷରେ ମୋ ପରିବାରର ଆପଣମାନଙ୍କର ପରିବାର ଯଦି 2.5 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ହୁଏ ତାହେଲେ এই ଯୋଜନାର ଲାଭ ଉଠାଇ ପାରିବେ ନାହିଁ। ଯଦି କମ୍ ହୋଇଥାଏ ତାହେଲେ ଆପଣମାନେ ଯୋଜନାର ଲାଭ ଉଠାଇ ପାରିବେ। ତାପରେ ଆସିଯିବା, ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ହେଉଛି, ଏଠି ଆପଣ ତଳେ ଏଠି ସିଗ୍ନେଚର୍ କରିଦେବେ ଏଇଠି ଏବଂ ଡେଟ୍ଟି ପକାଇଦେବେ। ଏତିକି ଆପଣ ଫିଲ୍ଅପ୍ କରିକି ସେମାନଙ୍କୁ ଦେଲା ପରେ ଏ ଲାଷ୍ଟ ଫର୍ମଟି ଯେଉଁଟା ରହୁଛି, ଏଇ ଫର୍ମଟି ଏଇଟା ହେଉଛି ଆପଣ ଫିଲ୍ଅପ୍ କରିବେ ନା, ଏଇଟା ହେଉଛି ସେଇ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଅଫିସର, ଯେଉଁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଅଫିସର ଅଙ୍ଗନବାଡ଼ି ଦିଦି ହୁଅନ୍ତୁ କି ଅନ୍ୟ କେଉଁଠି ବି ଯେଉଁଠି ଆପଣ ଫର୍ମଟି ଦେଉଥିବେ, ଏଇଟା ହେଉଛି ସେମାନେ ଫିଲ୍ଅପ୍ କରିକି ଆପଣଙ୍କୁ ଦେବେ। ଏଇ ରସିଦଟି ମନେ କରିକି ଆପଣ ନେଇକି। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଫର୍ମଟି କିପରି ଫିଲ୍ଅପ୍ କରାଯିବ ତାହା ତ ଆପଣମାନେ ଜାଣିଲେ, କିନ୍ତୁ ମୁଁ ଏଠି ଆଉ ଗୋଟେ କଥା କହି ରଖିବାକୁ ଚାହେଁ। ଏହି ଫର୍ମଟି ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଅଫିସିଆଲି ଡିକ୍ଲେୟାର ହୋଇନାହିଁ। ଯଦି ଅଫିସିଆଲି ଡିକ୍ଲେୟାର ହୁଏ ତେବେ ଆପଣମାନେ ଏହି ପ୍ରୋସେସ୍ ମାଧ୍ୟମରେ ଫର୍ମଟିକୁ ଆପ୍ଲାଏ କରିପାରିବେ।